नमस्कार मी स्वाती सकपाळ आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी काँग्रेसचे माजी मंत्री प्रोफेसर जावेद खान यांची जयंती मुंबई काँग्रेसचे वरिष्ठ सचिव तथा मातंग समाजाचे नेते विकास तांबे यांच्या नेतृत्वाखाली साजरी करण्यात आली या निमित्तानं गोवंडी देवणार येथील शताब्दी रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप करण्यात आले याप्रसंगी विकास तांबे यांच्यासमवेत काँग्रेसचे वरिष्ठ नेते खुदबुद्दीन लाखे नवाब सलामत मुंबई सचिव ॲडव्होकेट गफूर खान जिल्हा उपाध्यक्ष विवेक तांबे युनिस खुरेशी युवक अध्यक्ष शहाबाद अन्सारी महिला कार्यकर्त्या रेश्माताई शेख मुस्ताक काझी कैस रज्जाक बाबा विनोद वाल्हेकर मातंग समाजाचे अनिल पांजगे राजू कांबळे नाणाभाऊ पटोले दादाराव पारवे प्रकाश मोरे सर्जेराव साठे विजय सक्टे राष्ट्रवादी काँग्रेस वॉर्ड क्रमांक एकशे एक्केचाळीसचे कार्याध्यक्ष बाळासाहेब कसबे आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी तब्बल दोनशे रुग्णांना फळे वाटप करण्यात आले आज हमारे नेता प्रोफेसर जावेद खान साहब का जन्मदिन है वो जावेद खान साहब जिन्होंने हमें पहला माइक हाथ में देने का काम टाटा नगर हॉल में किया था जन्म हमारे पिताजी ने दिया है मगर राजकारण के जो हमारे पिताजी है वो प्रोफेसर जावेद खान साहब क्योंकि राजकारण में कैसा चलना कैसा बात करना कैसा काम करना ये सिखाने का काम प्रोफेसर जावेद खान साहब ने किया है एक दलित घर से मैं आता हूँ वो घर से एक विकास तांबे को उठाना साहब के बहुत बड़ा ये है साहब ने हमें हमेशा अपने बेटी की तरह रखा और जब जब मुझे कोई भी जरूरत पड़ी साहब हमारे लिए खड़े रहे आज उनकी याद में हम बीस बाईस साल से यहाँ पे शताब्दी में आते कुछ साल पहले खान साहब हमारे साथ में रहते थे यहाँ का प्रोग्राम करके वो ओरिएंटल कॉलेज शानपाड़ा में जाते थे बरोबर ग्यारह मतलब ग्यारह बजे ही साहब पहुँचते थे आज साहब हमारे बीच नहीं है आज हमारे कांग्रेस के लीडर नबूबाई लाखी साहब यूथ के अध्यक्ष शादाब हमारे दूसरे यूथ के लीडर हमारे दूसरे सब मतलब कांग्रेस पार्टी के सब परिवार यहाँ पे मौजूद है मैं सबका तहे दिल से धन्यवाद देता हूँ कि आज महाराष्ट्र के माजी मंत्री प्रोफेसर जावेद खान साहब का जन्मदिन के अवसर पर आप सब मानपुर शिव शताब्दी हॉस्पिटल पे आप सब आए और एक बड़े एक अच्छी तरीके से हमने जयंती साहब की मनाई तो मैं सभी को तहे दिल से धन्यवाद देता हूँ खान साहेबान की जयंती आए आणि जावेद खान हो जावेद खान साहेबांना आठवण करणारे आमचे विकास तांबे हे यांचे खास एकदम जवळचे होते आणि ते नेहमी प्रत्येक टायमाला त्यांची जयंती आणि पुण्यतिथी दोन्ही मनवतात आणि त्याच्यासाठी कारण जावेद खान साहेबांना आमच्या शिवाजीनगर मानकुड एरियामध्ये त्यांनी खूप कामं केलेली आहेत मला असं वाटतो की शिवाजीनगर मानखूडच्या सर्व लोकांनी यांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी केली पाहिजे कारण त्यांनी आज शिवाजीनगरमध्ये जे पाणी वगैरे जे आहे ते सर्व त्यांच्याच त्याने आज समाजवादीचे स आबूज आदमी म्हणतात की मी पाणी आणलं आहे पण ॲक्च्युली शिवाजीनगरमध्ये पाईपलाईन टाकणारे सर्वात प्रथम आमचे जावेद खान आमदार मंत्री असताना त्यांनी ते पाईपलाईन टाकली होती आणि तिकडच्या झोपरपट्टी वासियांना जगवणारे आणि तिथे बसवणारे जावेद खानच होते ह्या लोकांनी फक्त नशाबंदी त्या नावावरती नशाचे बिझनेस करता करता त्यांनी आपले सर्व बनवलं आहे आणि आता ते लोकांना तोळायच्या चक्करमध्ये आहेत आणि कार्यकर्त्यांना फोडण्याच्या चक्करमध्ये आहेत पण त्यांचे हे चालणार नाही हे एक वेळ येईल ते आमचे काँग्रेसच ह्याच्यामध्ये शिवाजीनगरमध्ये परत जागृत होईल आणि शिवाजीनगरमध्ये काँग्रेसचा झेंडा लागेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता परत कांग्रेस का राज्य झेल हमें सम्पूर्ण इंडिया में हमसे राहुल गांधी हमसे पंत प्रधान मंत्री ये हम की आशा है खान साहब की जयंती है आ, मैं हम उनको तहे दिल से मानते हैं और मानगो शिवाजी नगर के हित में जो उन्होंने काम किया है खिदमत खल किया है ये सब जानते हुए हम लोग यहाँ पे कांग्रेस के परिवार के सभी व्यक्ति आए हुए हैं और उनके जन्मदिन के मौके पर शताब्दी हॉस्पिटल में पेशेंटों को फ्रूट इस सुविधा की करके दी गई है तुम नहीं फिर भी तुम्हारी उल्फत दिल में है बुझ गई है शमा, मगर रोशनी महफिल में है आज हम लोग जावेद खान साहब की जयंती का अवसर पर हम लोगों ने फ्रूट बांटने का हमारे विकास तांबे के नेतृत्व में जो यहाँ पर शताब्दी हॉस्पिटल में पेशेंटों को फ्रूट बांटने का काम किया है हकीकत में ईमानदार व्यक्ति अगर मोहब्बत भरा जो पैगाम अगर देते हैं और याद करते हैं दिलों से तो विकास तांबे जो हर साल उनके जन्मदिन के अवसर पर फ्रूट बांटने का काम यहाँ पर हॉस्पिटल पे करते हैं और हर साल करते आए हैं जावेद खान साहब के बारे में ज़्यादा बोलने की जरूरत नहीं है क्योंकि कचरे को सोना बनाने का काम गोंडी के अंदर अगर किसी ने बनाया है जो किया है तो वह है जावेद खान साहब आज जावेद खान जी का जन्मदिन है और मुझे बड़ी खुशी के साथ ये कहने के लिए अच्छा भी लग रहा है कि विकास तांबे जी ये प्रोग्राम हर साल करते हैं और इस प्रोग्राम का मैं आज हिस्सा बनी हूँ बहुत ही अच्छा काम करते हुए पेशेंट्स को फूड्स डिस्ट्रीब्यूट करने का क्योंकि इतनी बड़ी हस्ती के याद में अगर हम कुछ बड़ा काम ना करें तो फिर क्या फ़ायदा जिन्होंने हमारे लिए जीते जी, जी जिंदगी में इतना सारा काम किया उनके लिए क्या हम इतना नहीं कर सकते मुझे लगता है कि हमें शिवाजी नगर में बैगनवाड़ी में हर जगह उनका बर्थडे ऐसे ही सेलिब्रेट करना चाहिए और विकास ताम्बे जी हर साल ये काम करते हैं तो मैं उनको बहुत ही बहुत दिल से शुक्रिया अदा करती हूँ और आप आगे भी ऐसे ही करते रहे और हम आपके साथ सर्वन्ना क्रांतिकारी जेलो जी हमसे महतंग समाजा के नेते विकास जी तांबे साहब जावेद खान साहेबानला पच्चीस वर्षापासून सत्तापजी हॉस्पिटलमध्ये दोनशे बेड पेशंट असतात त्या दोनशे बेडवरती फ्रूट पोहोचण्याचं काम करतात आणखीन त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या विकास तांबे साहेबांच्या माध्यमातून एवढे जे कार्यक्रम राबवतात तर तो, तो माणूस कुठल्या सत्तेमध्ये नाही कुठल्या नगरसेवक नाही आमदार नाही खासदार नाही पण अशा माणसाला पब्लिकनं येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक नगरसेवक म्हणून निवडून आणण्याचं काम करायला पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार जनादेश आदेश वृत्तवाहिनी